प्रेम से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला पार्वती मैया की जय। प्रेम से बोला कार्तिक गणेश की जय। प्रेम से बोला सच्चे दरबार की जय। हर हर महादेव। देखिए गुरु बहना लोग, आप सबके बीच में एक भजन सुनावे जा रहल बानी। भजन बा कथा बा गुरु बहना लोग, काहे से कि आज सोमवारी अमावस्या है। आज चर्चा कथा सोमवारी अमावस्या के हम कथा सुनावे जा रहल बानी। देखी गुरु बहना के लोग रउआ सब भी भजन के कथा के हमरा लास्ट ले सुनब सब है। आ सुन के कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब सब गुरु बहना लोग। देखी हमनी के ई कथा से कैसे निहर से लेकर के निकसता एक और भाव का बा सुनी सब गुरु बहना लोग। एक राजा साहब रहनी, तो राजा साहब के एगो लड़की रहली। तो लड़की रहली तो लड़की के सियान हो गईली, लेकिन उनका के खोजत खोजत उनका पिताजी हैरान हो गए। बर कतहूँ खोजस त ना मिले उनका के। ढूंढत ढूंढत बर उनकर चारों दिशा में खोजलन, लेकिन उनका जो बर ना मिलल। जब ना मिलल समय बीते लागल। रानी उनकर महतारी जन बाड़ी रोआ तारी अपना बेटी खातिर के हमार बेटी सियान हो गई। आ कतही खोजला पर उनकर बृहस्पति जुटत नहीं खे कि उनकर शादी हो। कह तारी राजा साहब से गे राजा साहब कहियाला बेटी के अपना बोझ अपना कपार पर रखब जा। देखी बेटी सियान हो जाले तो बाप महतारी के नींद ना आवेला, हमार नींद लेके आवते राजा साहब। राजा साहब कहला कि हम कौन उपाय करी, अब तो लड़की सियान हो गई आ चारों दिशा में हम बर ढूंढतानी, लेकिन बृहस्पति उनका जुटत नहीं कि शादी हो। रानी का बहुत चिंता हो गई। कहली कि चली पंडित जी की हैं। अब पंडित जी से हमनी के पूछल जा पत्रा में का इनकर लिखल बा, कौना विधि से इनकर काहे ने खे बृहस्पति जुटत। राजा और रानी एक गुरु बहना लोग दोनों जना गई लोग पंडित जी के घरे। आज जब पंडित जी के घरे गलो तो पंडित जी से अपन दुख सुख कहलो कि पंडित जी हमार लड़की बाड़ी, एक ही लड़की बाड़ी सियान हो गल बाड़ी। इतना दिन से उनका हमनी का लड़का ढूंढतन जा, लेकिन बृहस्पति जुटत नहीं खे कि हमार लड़की के शादी होखो। ये गुरु बहना लोग देखी जे केहू का लड़की सियान हो जाल त केहू के चैन से रहे के ना मिलेला, ओकर नींद ना आवेला। तब पंडित जी कहनी कि ठीक है कहतारू से देखा हम जातन पत्रा में देखे का लिखल बंद कर विधि, कैसे उनकर ब्याह शादी कैसे तय नहीं होकर। जब पतरा उभार तारन पंडित जी तब लड़की के सुहागे ना रहे कि उनका शादी हो। जब सुहाग ना रहे तो सुहाग जब रहबे ना करी तो शादी केंगा होगी। इतना बात कहला कि लड़की के सुहाग नहीं खे तहरा तर लड़की के शादी ना हो। अब पंडित ताई अरे वो राजा और रानी दोनों जाना के बहुत चिंता हो गई। इतना चिंता हो गई आकि अब हम का बताई। कहत के पंडित जी कौनो एक उपाय सोची, ना सोचत तो हमार लड़की के शादी ना हो, कहिया ले हम अपने कपार पर रखब बोझाई। कहला कि ठीक बा उपाय ये कही बा आकि 7 समुद्र टप्पू पार में एगो धोबिन बिया। आ वो धोबिन सोनिया नाम के एक धोबिन बाड़ी 7 समुद्र टप्पू पार में। उनके की हैं अगर 1.25 महीना जाए के ये लड़की के लेके जइहलो आ लड़की के वही जा रखिहलो। आ वो धोबिन के 1.25 महीना चौका बर्तन खाना पानी बनैहन आ कोई देखे ना पावे। अगर सुहाग वो अपन दे दी तब तो इनकर सुहाग मिल जाई, शादी हो जाई, ना तो इनकर शादी ना हो। कहली कि पंडित जी हम कष्ट उठा के हमका के जहाँ रो कहब तहाँ लड़की खातिर हम चल जाए।
अब रानी के चिंता हो गई। कहली कि पंडित जी अब हम जाते नहीं अपना बेटी के लेके, हम ही तपस्या जरूर करब। रानी का कहली कि अपना लड़की के लेके 7 समुद्र टप्पू पार में चल गईली। आ जब 7 समुद्र टप्पू पार गईली तब लगली गांव नगर में पता लगावे कि सोनिया नाम के धोबिन के घर कहाँ बा। तो देखिए गुरु बहना लोग, केहू ना केहू बता दी। तो सोनिया धोबिन के घर कहलो कि होनिए सोनिया धोबिन के घर बा, मड़ई टाटी के उनका घर बाटे, चाचारा लागल बा, उहे उनकर घर हवे। तो वही जापन देख सुन लेली पहले, आ ओकरा बाद से जाके कहीं छिप के रहे लागस लो। आ छिप के रह के आ उनका के 1.25 महीना तकले उनका घर में जाके चौका बर्तन खाना पानी बनावस, जाके बनावस। आ वही जाऊँ का महतारी कथू छिप जास, वो लड़कियों छिप जास। तो जब चचरा खोल के आ खाना बनावा तारी, बर्तन माजा तारी, सब काम कर तारी उनका घर में जाके। लेकिन सोनिया धोबिन के 7 गो बेटा आ 7 गो पतोह रहे। लेकिन कौनो पतोह ना जानस लो, कहस लो कि हऊ खाना बनौले बाड़ी, तो हऊ बर्तन मजले बाड़ी। माने केहू के मालूम ना चले कि के खाना बनावल हा, के घर के चौका बर्तन कैल हा। कहा से कि 7 गो पतोह उनका रहे। ये गुरु बहना लोग ऐसे करते करते कुछ दिन तने बीत गई। जब बीत गई कि अब 1.25 महीना पूरा होके करे, तब एक दिन के बात है आकि सोनिया धोबिन के पतोह लो तो खाना बनाओ सुनो ना। और लड़की राजा का लड़की जन बाड़ी तन खाना बनावे चूहानी में जब गईली तो चूहानी में नीमके ना रहे, आखू खाना बना। जब नीमक ना तब बिना नीमके के खाना बना के आ रख दिहली। आ जब रख दिहली तो अपन चल गली, अपन कहीं छिप के फिर रहे लगली। अब का भई आकि सोनिया धोबिन के जानते बने ये गुरु बहना लोग कि पहले के लोग बूढ़ पुरिया के पहले खाए के चीखे के देत रहल हा। अब के लोग नहीं देत, लेकिन पहले के लोग पहले पुरानिया के पहले दी अपना सास के, ओकरा बादे के खाना जुठा रहल भंडारा के। अब उनकर पतोह लो जब उनका के खाना दे दिया लो सोनिया धोबिन के, तो जब खाए बैठली तो देखो तरीके में नीमके नहीं खे। हाँ तब तो मन में उनका खिसी हो गई आकि नीमक बिना नीमक कुल चीज मारे, दाल में है न तरकारी में है न चटनी में है न कौन चीज में कुछ में नीमके नहीं खे। एगो में आदमी भूला जाला कि कुल में भूला जाला। सोनिया धोबिन अपन 7 पतोह के इकट्ठा कैली, इकट्ठा कह के कहली खेने सुनलो आवलो 7 जनी हमार लगे आवलो। पतोह लोकल के का बात है कि ब्रह्मा जी हमनी के 7 जानी के बोलावत एक लगे। तो कहली कि लाइन से 7 जनी बैठल लो, ये बताओ लो कि आज के खाना के बनावल। कह तारी एक जानी के हम बनेबे न करनी, दूसरा जानी कहते हम बनेबे करनी, तीसरा जानी कहते हम बनेबे न कैले, चौथा जानी हुए हाल, 5वां जानी हुए हाल, 6वां जानी हुए हाल, 7वां जानी हुए हाल, माने 7 जानी कहलो हम खाना नहीं बना। कह तारी सोनिया धोबिन के तब का भूत बनोले बा। हाँ के बनोले बा बतावा। कह तारी कि काल खाना के बनोले रहे, परसों खाना के बनोले रहे, सब के कल के हमने खिजा बनौले। अरे भाई तो हमारे घर में के बाकी खाना बनावता, बर्तन माजता, आ कुल काम धंधा हमारे घर के करता। 7 जन कहलो कि हम नहीं कैले तो हम नहीं कैले। सोनिया धोबिन कहतारी कि ठीक बा, एक हम परीक्षा हम लेता नहीं कि के बनावेला। हमारा घर में कौन ऐसा आदमी बा भूत बैताल, कौन ऐसा आदमी की ढुके ई खाना के बनावता तो कि तो हम लोग नैखुल बनावत। का करतारी की कहली कि हमरा के रसोई वाला घर में एगो खटिया बिछा दलो, आ पातर एगो हमरा के कपड़ा दे दलो कि उड़ के हम सूत रहब, आ वही में हम सूतब तो खुद जे बनावे खाती आई उ जरूर पकड़ाई। अब जब राती खा उठ के अपन भोरही में चलल बाड़ी राजा के लड़की, आ जाके धीरे से चाचारा खोल के चौका बर्तन कह के आ खाना बनावे में ढुकत तारी, अभी झाड़ू लगावत तारी। तब तक ले ई तब फोई फोई नाक बजावत तारी झूठाऊ के सोनिया धोबिन। उनका तब परीक्षा लेवे कर है, पकड़े कर है कि कौन ऐसा आदमी हमरा घर में ढुकता कि खाना पानी बनावता हमरा घरे।
ए गुरु बहना लोग अब नाक फोई फोई बजावा तारी की सूत गइल बानी हम। आ जब लड़की झाड़ू लगावे खातिर जब खटिया के तरे झाड़ू लगावा तारी तो देखा तारी उनका सास सोनिया धोबिन जौन बाड़ी तो धीरे से उनकर हाथ पकड़ता लेता कह तारी की छोड़ी छोड़ी हमरा के कहता कि ना ये बताओ कि तू के हौ, भूत हौ के प्रेत हौ कि आदमी हौ, के हौ कि हमरे घर में रोज रोज खाना पानी बनाओ तारू आ इतना दिन से कैसे कैसे हमरा घर में तू बाड़ू। कहली कि हम हाथ जोड़तानी उनका महतारी आ गली कह तारी के रउआ हम हाथ जोड़तानी हम राजा के लड़की हैं, हम फलाना राजा के लड़की हैं आ हमारा बृहस्पति नहीं खे जुटत हमार सुहाग नहीं खे, वही सुहाग के खातिर के हम आपके घरे आइल बानी आ 1.25 महीना से हमरा घरे बानी आ चौका बर्तन खाना पानी बनावतानी। चूहानी में हमारा नीमक ना रहुए हम यही तरह बना के हम धैले बानी। कही कि ठीक बा ती बताओ तार सुहाग नहीं त का चाहता रू। अब लड़की के महतारी जौन बड़ी रानी के सोनिया रानी के गोड़ पर गिर गई कहत रहे कि हाथ जोड़तन रौरा के हमार लड़की के सुहाग नहीं खे। पंडित जी कहला कि अगर सोनिया धोबिन अगर सुहाग दे दिहन त तार लड़की के सुहाग मिल जाई त शादी हो जाई। कहली कि ठीक बा रानी चिंता मत करी, जब इतना दिन से हमारा घर में लड़की हमार चौका बर्तन कह के हमके खाना खियौले बड़ी तो जरूर इनका खातिर हम सुहाग दे। रानी सोनिया का करतारी की कहली कि रउआ अपना घरे जाई इनका के रउआ बर ढूंढी हम इनका के सुहाग लेके हम आई। देखिए गुरु बहना लोग रानी अपना लड़की के लेके अपना घरे चल गई। राजा साहब से कहली कि रउआ लड़का ढूंढी सुहाग हमार सोनिया धोबिन हे दिन के लेके वही शादी के दिने तो हमार लड़की सुहागिन बन जाई। अब लड़का मिल गलन खोज पूछ के उनका बाप तय कर दियालन लड़का और शादी ब्याह के दिन धके उनका लगे खबर गई सोनिया धोबिन अब चलल बाड़ी वजह से भर मांग अपन सिंदूर पहिर लेली पियर का आ पहिर के सुहाग लेके वजह से अब चलल बाड़ी आ कहतरी अपना घर के लोग से कि अगर हमारा बुढ़ऊ के पति देव का अगर कुछ हो जाई अपना बहू लो से कहतारी अपना बेटा लो से कहतारी कि अगर कुछ हो जाई तो तुम लोग चिंता मत करिए लोग काहे से कि जब तक हम आइब ना तब तक ले कोनो बात विचार केहू मत करी। उनका मन में रहे कि अगर हम सुहाग अपन दे देब तो हमार पति जी ना बची। इस सोच के चल रही देखी एक दूसरे के भलाई करे खातिर के गई रही अपन सुहाग तेज के आज सुहागिन बनावे खातिर के राजा के लड़की के गई रही सोनिया धोबिन। कहलो कि ठीक बा अगर कुछ हो तो हमनी के ना थी करब जा वो सही हमनी के राखब जा। सोनिया धोबिन चली गईली अब हेवात लेके जात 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 अपन चली गली हो जा आ गली तो बारात आई अपन सुहाग दे दिहली आ दे दिहली तो उनकर शादी हो गई। आ जब शादी हो गई तो वजह से चल दिहली सोनिया धोबिन रानी के लड़की के सुहाग दे दिहली आ सुहाग देख अपना घरे आवतारी आवत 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 कुछ दूर वैली तो एगो सुअर रही। उ सुअर का करतारी कि खापटा में पानी ले ले बड़ी आ लेके अपना पोछी से सोमारी अमावस के फेरी लगावत रही पीपर के पेड़ पर। कह तारी सोनिया धोबिन आ कि सुअरी तू का करता आता का करता हम भावर घूमतानी आता काहे खातिर आता ऐसे घूमला से सुहाग लौट जाला गइल सुहाग लौट जाला। कहली कि तब हमहू करब तो हमार सुहाग लौट जाइए तो हाँ। कहली कि देखी हम तो सुअर हई हो जा सभी गुरु बहिना लोग जनता जुटल बटे सब पीपर के पेड़ पागवा दूर जाए तो वही जा अपन धागा लेके सेनुर से टिकली से कपड़ा लाता ध के अपन पूजा कुल करता टेलो वही जा रोवा जाई वही लो अपन बात कह दे आ वही जा रोवा भावर रो घूम ले। सोनिया धोबिन जातारी आगा दूर तो देखा तारी कि पीपर के पेड़ पर सब लोग अपन फेरी लगावता घूमत अटे ओजा जाके खाड़ हो गई आ पूछा तारी के गुरु बहना लोग रो सभी का करतानी आ तो हमनी के सुमारी अमावस है आज हमनी के बांस देव जी के पूजा करतन जा पीपर के पेड़ में हमनी के ये धागा कच्चा धागा से घूमतन जा 108 बार
जरा जौने बुझाला तौने चीज से, टिकुली से, सेनूर से, फल से, लसदाना से, बादाम से, जो भी से 108 बार गिन के आ करेला। पहले धान पान से उठावेला ये गुरु बहिना लोग, ओकरा बाद से चन्ना से करी, चाहे सेंदूर से करी, चाहे कपड़ा से करी, बाकी 108 गो माने कोनो चीज गिन के धराई तो 108 हाली घूमे के बा, आ वही घूम के ओजा पूजा करे के बा 108 हाली टिके के बा। कहली कि हम करब तो हम कहाँ से सामान ले आई, आ तर वो करे के बात। हाँ कहलो गुरु बहना लोग ली यही जो हमने का सगरो सामान बा यही सर वो कर ली। सोनिया धमिन का कहली कोही लोग के सामान से, गुरु बहिना लोग के सामान से जौन ढई रहे वही से जाके अपन पूजा कर दिली। 108 बार घूमली आ टिक दिहली धागा से, आ टिक जब दिहली आ कह के पूजा अपना घर के आवता। आ जब घरे आवत तो देखा तारी कि द्वार पर भीड़ लागल बा, देखा तारी तो कह तारी कि कुल का हो गल बा। लोग रोए लागल, लो बेटा पतो लो कि ऐसन ऐसन पिताजी के हाल हो गल बा। गैली घर में आ जाके उनका के नमः शिवाय से कह के उनका रोज जाके ले जाके हाथ जे जाके फेरा तारी गुरु जी के ओजा वासुदेव जी के प्रसाद ले जाके ओजा धर तारी। उठ के वो खाड़ हो गए, जब खाड़ हो गए उठ के जिंदा हो गए, मरल जी जिंदा हो गईलन। तब वो हाहाकार मच गई कि ओहो ई त मर गई रहन। आ इनके के बाट जो हाथ रहा कि कब सोनिया धोबी नहीं हन तो इनका के अंतिम संस्कार कल जाई। ई त कतना उनका में शक्ति बा, आ किनका सुहाग गई लौट गई उनका रावत। तो देखिए गुरु बहिना लोग, ये हमनी के सोमारी अमावस कभी कभी 2 महीना पावेला, 4 महीना पावेला, 6 महीना पावेला, सालों भर पाई। सुमारी मस जबे आ जा तबे हमनी के सुमारी अमावस के फेरा हमनी के लगावे नहीं जा। सुमारी अमावस बहुत प्रसिद्ध हमनी खातिर महान बा, सब यह बात महाराज लोग खातिर के ई मानल गइल बा। तो देखी अब सोनिया धोबी नेहवातिन हो गई, अपन सुहाग दे देली, लेकिन वासुदेव जी के पूजा कली तो उन्हों के सुहाग लौट गई। तब से सब दुनिया में प्रचार हो गई एक और आकी केहू के माने मतलब के गुरु बहिना आन के उपकार करी तो उन्हों को उपकार हो गई। आ सब सोमारी अमावस जकरा जकरा दिल बा विचार बा वो अपन वासुदेव जी के पूजा करो। सोमारी अमावस मत छोड़ब सब गुरु बहिना लो, सोमारी अमावस जरूर करब सब है। प्रेम से बोला शंकर भगवान की जय। हर हर महादेव।